अस्सलाम वालेकुम माना त महिरबानो सिंधी फिल्म संसार जे हिकु ॿिए एपिसोड सां हाज़िर। गुज़िरियल हफ़्ते असां अमली ख़िदमत में फिल्म लजरक जे हवाले सां पहिरियों हिसो पेश कयो हुयो ऐं असांजा मुअज़्ज़िज़ महिमान असांजे करम फरमा आहिनि, असां वटि ख़ैर सां मौजूदु आहिनि ऐं चाहींदासीं त इन फिल्म जे बारे में ॿियो हिसो अमली ख़िदमत में पेश कयूं ऐं उन्हनि सां सैर हासिल गुफ़्तगू करे उनजो तत तव्हां ताईं पहुचायूं। इन निस्बत सां असां वटि स्टूडियोज़ में मौजूदु आहिनि साईं महमूद अली ख़ान साहब। साईं अव्हांजी महिरबानी, तव्हां असां वटि आयो ख़ैर सां ऐं लजरक जे हवाले सां अव्हांजो ज़िक्र ख़ैर सां हले पियो थो। ऐं साईं ताज अली राना साहब आहिनि। राना साहब तव्हांजी महिरबानी, तव्हां बि ख़ैर सां असां वटि इन फिल्म जी निस्बतुनि सां तज़किरे लाइ मौजूदु आहियो। ऐं हिन तरफ़ असां वटि मौजूदु आहिनि चांद साहब, जी एम चांद साहब। भली कार साईं, अव्हां असां वटि ईंदा आहियो ख़ैर सां ऐं फिल्म जे हवाले सां हिकिड़ी ज़बरदस्त गुफ़्तगू असांजे पले पवंदी आहे। ऐं असां वटि मौजूदु आहिनि सलीम शहज़ाद साहब, अलाह पाक खे नवाज़ियो ऐं ख़ैर ख़ूब इंसान असां वटि मौजूदु आहिनि। महमूद साहब, गुफ़्तगू तव्हां खां शुरू कंदासीं। मौसीक़ी जे हवाले सां लास्ट टाइम असां ॻाल्हायोसीं त हिन फिल्म जी जेका मौसीक़ी आहे उहा पंहिंजे ज़माने जी जिद्दत खणी आई हुई हिकिड़ी, ऐं ख़ासि तौर ते ज़फ़र साईं जी जेके कंपोज़िशन्स जेके हिन फिल्म में आहिनि उहे थोरी हटियल हुयूं उन ज़माने खां। बिल्कुलु इहो ईअं हुयो या न हुयो? बिल्कुलु इहो बिल्कुलु सर ज़फ़र अली ख़ान साहब जो जेको अंदाज़ हूंदो हो सो ॿिन्हिनि मौसीक़ारनि खां अलहदा हूंदो हो। हुन जी पंहिंजी हिकिड़ी सोच हूंदी हुई। अच्छा, मूं ॾिठो आहे अदा खे जॾहिं हू गानो ठाहींदो हुयो न त पहिरीं हुन खां पहिरीं हू स्टोरी पढ़ंदो हो फिल्म जी की हीउ गानो आउं ठाहियां पियो, हीउ कंहिंजे मथे पिक्चराइज़ थींदो ऐं हिन जो सिचुएशन छा आहे, हुन सिचुएशन जे हिसाब सां हू अरेंजमेंट बि कंदो म्यूज़िक जो ऐं उन सिचुएशन जे हिसाब सां हू धुन बि ठाहींदो। हिन लाइ साईं जो जेको अंदाज़ हो बिल्कुलु सेपरेट हो। राना साहब, तव्हां हिन जी फिल्म जी शूटिंग ॾिठी छा? आउं नंढो हो साईं। तव्हां ॾिठी? तव्हां कोन ॾिठी? आपने देखी थी क्या? हाँ, देखी मैंने शूटिंग इनकी। अच्छा। ये अपना जो ये कोरस था ना इसका, दम्बालो चंगालो जी, ये मैंने देखा थी, इसकी शूटिंग देखी थी और बरोही साहब से भी मेरी मुलाकात थी अच्छी खासी। अच्छा, तो इसकी कहानी क्या थी फिल्म की? बेसिकली कहानी क्या थी? इसकी कहानी तो पूरी याद नहीं है, लेकिन मैं इसका म्यूज़िक जो है वो मेरे जो है वो पर ज़्यादा हवासों पे आ गया आपके। हाँ, क्योंकि ज़फ़र अली साहब ने इतना अच्छा इसका म्यूज़िक कंपोज किया है जी। हालांकि हमारी सिंधी फिल्म इंडस्ट्री में सिंधी फिल्मों की मौसीकी ग़ुलाम अली साहब भी ने भी काम किया और बाकमाल काम किया। फ़िरोज़ गुल साहब थे, इमदाद हुसैन साहब थे, इन सब लोगों ने भी काम बढ़ चढ़ के किया। लेकिन इस फिल्म के हवाले से अगर बात होगी तो ज़फ़र अली जो है वो किसी मतलब मौसीक़ार से पीछे नहीं रहे। उन्होंने बहुत अच्छा काम किया और पूरी टीम ने ही अच्छा काम किया, जिसमें कैमरामैन ले लें, मेकअप मैन ले लें, फाइटर ले लें, जितनी टीम के लोग थे उन लोगों ने सब ने अच्छा काम किया। और इसकी सबसे बड़ी अच्छी बात थी कि आम तौर पे जो फिल्में सिंधी रिलीज़ हुई हैं वो ईद पर कोई नहीं रिलीज़ हुई, ये ईद पर रिलीज़ हुई थी और ये आवाम के लिए बहुत बड़ा तोहफ़ा था। सिंधी उर्दू फिल्में और पंजाबी फिल्में तो ईद पर रिलीज़ होती ही थी, लेकिन सिंधी फिल्म की दुनिया में ये लजरक जो थी ये ईद पर रिलीज़ हुई थी। चांद साहब, अभी ताज साहब फरमा रहे थे कि उन्होंने कुछ शूट्स वगैरह देखे गाने के या समरी की कुछ उन्होंने, लेकिन आपको कहानी, आपका तो इल्म होगी। कहानी चूँकि पोर्शन वाइज होती थी जी, तो मतलब कि कभी कर लेते थे, मतलब कंटिन्यूसली जो है ना वो स्क्रिप्ट जो है वो बीच बीच में से कुछ सीन अभी कर लिए, उसके बाद में फिर बीच के कुछ सीन छोड़ दिए, फिर बाद में आगे कर लिए जी। तो इस तरीके से जो हमको पूरी स्टोरी का पता नहीं चलता जी। और उस वक्त पता चलता है स्टोरी का जिस वक्त वो मिक्सिंग के लिए या बैकग्राउंड म्यूज़िक के लिए जब वो जाती है फिर स्क्रीन पे, जो तसलसल से वो जब कंटिन्यूसली उसको देखते हैं और सीन बाय सीन जो है उसका म्यूज़िक कंपोज होता है या डबिंग होती है, तो मतलब इसमें से वो जो है ना पोर्शन वाइज होती थी तो उसमें लिंक का नहीं पता चलता था। अच्छा। हाँ। शहज़ाद साहब, आप जाते थे सेट पे? सर मेरा आइडिया एक दफ़ा ज़फ़र साहब बता रहे थे कि ये वो इस टाइप की फार्मूला टाइप की रोमांटिक फिल्म है। अच्छा। और डाकुओं के भी सीन हैं, यानी जो मैंने पूरी फिल्म तो नहीं देखी लेकिन वो एक तस्करा कर रहे थे। अच्छा। और मैंने अर्ज़ किया इसमें जो रेस के सीन हैं जी, वो बाद में हीरा पत्थर में वहीद मुराद ने भी हीरा पत्थर के नाम से फिल्म बनाई। अच्छा। कहानी बिल्कुल फार्मूला है, रोमांटिक, विलन और कुछ डाकू। आप समझ गए ना? इसमें डाकू नहीं थे, इसमें तो वो सोशल लाइफ थी ना कि वो जो एक पेयर होता है
एक जोड़ा होता है। और मेरा मतलब विलन से है, वो तो सर डाकुओं का भी बाप होता है ना, विलन तो होता ही है ना। हाँ अच्छा हाँ, तो फार्मूला पिक्चर कह सकते हैं। हाँ। और बकौल ताज साहब के बस मौसीकी इसकी हाईलाइट है, ज़फ़र अली साहब की मौसीकी इसकी हाईलाइट है। फिल्म तो वही फार्मूला टाइप की, भाई एक गरीब, एक अमीर, एक विलन, और कुछ और भी हैंडीकैप्स माशरे की, भाई ये छुप छुप के मिलते हैं, वही सब कुछ होता है। उसकी शिकायतें करनी, और जहाँ हीरो चाहता है वहाँ शादी नहीं हो सकती। सलीम साहब सां गुफ्तगू कईसीं पे त ॼण हिकिड़ी कहाणी ठही पे, पर बहरहाल फिल्म जी कहाणी त पंहिंजी जाइ ते हिकिड़ी ख़ासि अहमियत रखे थी। मौसीक़ीअ जी बि पंहिंजी हिकिड़ी ख़ासि जाइ आहे, ऐं बसि उहा जाइ ॼण इंसान जे अंदरि में लही वञे थी, निगाहनि में घर करे थी वठे। हिकिड़ो सदाबहार ड्यूएट आहे, साह में तूं, अखियुनि में तूं, ऐं दिलि में तूं ई रहीं थो, दीदार में तूं ई रहीं थो। इक़बाल अली ऐं निशीअ जो आवाज़ु आहे, ज़फ़र अली साहब जी कंपोज़िशन आहे। ऐं छा त सदाबहार बहितरीनु हसीन दिल पज़ीर शूटिंग आहे। अखियन में तू दिल में तू ही वसी दिल में तू ही वसी जाने अंदर अरमाने अंदर दीदार में तू ही रही तो दीदार में तू ही रही तो हरदम थी दिल तो के पुकारे आसदा दिल तो के सारे आसदा दिल तो के सारे दिल चितवे दिल तो ता गोया तुझे नाद करी हर तुझे नाद करी तो मौसम प्यारा सारन में गुलजारन में तू भी रंग भरी हाय तू खुशियाँ जा गड्डी गुजारूं दिहा खुशियाँ जा गड्डी गुजारूं साथ जियूं आई साथ मरूं जे हरदम साथ रही हर साथ रही चाह में तुम अखियन में तू दिल में तू हर दिल में तू ही बसी जाने अंदर अरमाने अंदर दीदार में तू ही रही वो दीदार में तू ही रही इन भरपूर गीत खां पोइ असां वटि मौजूदु आहिनि भरपूर वजूद में प्रोफाइल्स। पहिरियों प्रोफाइल आहे आफ़ंदीअ जो। आफ़ंदी पंहिंजे रंग ढंग वारो मुनफ़रिद अदाकार हुयो जंहिं घणियूं फिल्मूं त कोन कयूं, पर जिन फिल्मुनि में हुन कमु कयो तिन में संदसि कमु ॾिसण वटि आहे। ख़ासि तरह फिल्म सोरठ में कयल संदसि कमु बेहदि हसीन आहे। सिंधी फिल्मूं आहिनि हिन जूं सोरठ, सोढा पुट सिंधुजा ऐं लॼ रख। ॿियो प्रोफाइल आहे एस मुग़ल साहब जो। सिविल कोर्ट में रिश्तेदार हुयो ऐं लियारी जो रहाकू हुयो।
एस मुग़ल पंहिंजी वजाहत ऐं दबदबे जे करे हिकु ख़ासि मक़ाम माणियो। संदसि अदाकारी पंहिंजे मुनफ़रिद रंग में नज़र ईंदी हुई ऐं हुन फिल्मुनि जी इब्तिदाई दौर खां ई पंहिंजे साथ जी ख़ातिरी ॾियारी ऐं संदसि जोड़ी अहमद अलीअ सां बेहद ठहंदी हुई। सिंधी फिल्मूं अथसि शेर फिरोज़, प्यार तां सदके, लॼ रख, रत जी रांदि, धरती ऐं आकाश, दोस्तनि जो प्यार, उम्मीद, परदेसी ऐं प्यार, ममता ऐं मूरख। टियों प्रोफाइल हीरोइन जो आहे नादिरा। कराची जे चाकीवाड़े सां तालुक़ु रखंदी हुई। इन चाकीवाड़े सां इलाइक़े सां हुनजो तालुक़ु हुयो। सिंधी ॿोली न ॼाणंदे बि पंहिंजे पारां अदायगियुनि जी भरपूर कोशिशि कई हुन ऐं फिल्म लॼ रख में संदसि अदाकारी बहितर रही, पर खेसि अॻियां वधण जो वधीक मौक़ो न मिली सघियो। संदसि क्रेडिट ते हिकिड़ी फिल्म आहे लॼ रख। चोथों प्रोफाइल शकील लासी साहिब जो। शकील लासी कंहिं दौर में सिंधी फिल्मुनि में किरदारु निगारीअ लाइ अहम नाव सम्झो वेंदो हुयो। जेतोणीकि हुन मददगार किरदार अदा कया हुआ, पर त बि संदसि परफॉर्मेंस जी सघ खां केर बि इनकार नथो करे सघे। फिल्मूं अथसि नूरी ॼाम तमाची, प्यार कयो सिंगार, लॼ रख, दोस्तनि जो प्यार, कुर्बानी, होजमालो ऐं नफ़रत। ख़ुदि नज़ा थी त असांजा हुआ उहे प्रोफाइल्स जेके असां अव्हांजी ख़िदमत में पेश कया। लड़ी लड़ी सां पूॼे थी, ईअं असां वटि अव्हांजे लाइ गाननि जो हिकिड़ो लूप आहे, तव्हांजी ख़िदमत में पेश कयूं था। मुबारक
मूसा प्यार, मूसा प्यार, मूसा प्यार, ओ सोनन जा सरदार। खरीद गया इन्हीं चमचन के खरीद गया ना दौलत जो को शुमारा जनन खड़ी तनहार कर मूसा प्यार, मूसा प्यार, मूसा प्यार, ओ सोनन जा सरदार। मथाही दिलड़ी वारियां, तुझे मथाही दिलड़ी वारियां, मूसा करे जे प्यार, तुझे मथाही दिलड़ी वारियां, मूसा करे जे प्यार। अरे दौलत जी गाल कर, दौलत जी, दौलत आहे बेकार। गीतनि जे लूप में जॾहिं असां ही लड़ीअ सां लड़ी ॾिठी ऐं महसूसु थिए थो त ॼण मोती मोतीअ सां जड़ियल आहे, त हिते हिकु अदाकारी बि ज़रूरु ॾिसिजे जेका यकीननि पंहिंजो मटि पाण हुजे। फिल्म में आफ़ंदीअ पंहिंजे पारां भरपूर कोशिशि कई ऐं यकीननि संदसि कोशिशि खे साराह बि मिली। चाहियूं था त अदाकारी जा कुझु अक्स अवां ताईं पहुचायूं। आफ़ंदी जी अदाकारी अवां जे लाइ हिकिड़ी नंढड़ी वीडियो प्रेज़ेंटेशन। तुंहिंजी हीअ मजाल तो मुंहिंजे ईमानदार मुंशीअ खे मारियो आहे। साईं मुंहिंजो बि त अर्ज़ु ॿुधो। मां कुझु ॿुधणु नथो चाहियां, निकिरी वञे था, आईंदा ऐलान अजाए। तो हिन वक़्तु ख़ैर त आहे? सभु ख़ैर आहे, मां तोखे वठणु आई आहियां। मां ग़रीब पीउ जो पुटु आहियां, गुरबत मुंहिंजो नसीब। मां नथो चाहियां त गुरबत फसाद जो बाइस बणिजे। गुरबत? शम्मी तूं छा ॼाणी? छॾियूं ॻाल्हियूं, आऊं तोसां आहियां जमाल। कहिड़ियूं ॻाल्हियूं थी करीं? महल माड़ियुनि में रहण वारनि खे ग़रीबनि जी कहिड़ी परवाह? ग़रीब हिन दुनिया में को ग़रीब न आहे। मोहब्बत अमीरी ऐं ग़रीबी नथी ॾिसे। ए घोड़ा, ए घोड़ा, ए घोड़ा, ए घोड़ा, ए घोड़ा। तव्हां वियो। अरे ए बसर, छॾ मुंहिंजी सोनी खे। भॼो। ऐं आफ़ंदीअ खां पोइ छाकाणि त फिल्म जो ज़िक्र अञा हले पियो थो त चाहींदासीं पंहिंजे मुअज़्ज़िज़ महिमाननि खां बाक़ी जेको फाइनल वर्ड आहे उहो असां वठूं था हिन फिल्म जे बारे में, हू छा चवणु चाहिनि था। महमूद साहब, पहिरीं तव्हांजी ख़िदमत में हाज़िर थींदुसि मां। लजरख जे हवाले सां हिकिड़ो जुमिलो या मुख़्तसिर इज़हार। फिल्म जेका हुई सो हिन में वॾी ॻाल्हि इहा हुई, हुन ज़माने में जेको म्यूज़िक डायरेक्टर हूंदो हो न, उहो ट्यूनर बि हूंदो हो, अरेंजर बि हूंदो हो ऐं बैकग्राउंड म्यूज़िक बि। इहा टे ॻाल्हियूं जेका आदा सफ़र में हुयूं। बैकग्राउंड बि पाण कंदो हो, अरेंजमेंट बि पाण कंदो हो ऐं ट्यून बि पाण ठाहींदो। वाह वाह। इहो आहे न कि हाणे अॼुकल्ह इहो थी वियो आहे कि अवां ट्यून ठाहे करे अचो ऐं उनखे ॾेई छॾियो ऐं उन अरेंजमेंट पंहिंजे हिसाब सां उहो पाणे ई करे ॾींदा। पर उन ज़माने में इहो कमु कोन हो। सॼो सॼो ॾींहुं वेठा आहिनि, शॉट ॾिसनि पिया, हाणे हिन जे मथे कहिड़ो म्यूज़िक खपे, छा थींदो, बसि इहो वॾो शौक़ु हो। फाइनल कमेंट। जैसा कि महमूद साहब ने कहा कि कंपोजिशन, अरेंजमेंट, म्यूज़िक बनाना मेलोडी के बाद, तो ये सही कहा इन्होंने महमूद साहब ने।
उस वक्त मैंने स्टूडियो में काफ़ी लोगों को काम करते हुए देखा, जिनमें फ़िरोज़ गुल साहब, ग़ुलाम अली साहब, इमदाद हुसैन साहब, सब लोगों को काम करते हुए देखा। लेकिन वो जो क्वालिटी इनमें थी ना हमारे ज़फ़र अली साहब में, कि वो कंपोजिशन पहले करते थे, तर्ज बनाते थे, उसके बाद उसका म्यूज़िक बनाते थे, और बैकग्राउंड भी वो ख़ुद जो है बना के देते थे म्यूज़िशनों को। तो इस तरह वो काम करते थे। लेकिन बहुत से कंपोज़र ऐसे थे जो कि सिर्फ तर्ज तो बना लेते थे, लेकिन म्यूज़िक जो थे फिर वो उनका असिस्टेंट जो उन्होंने रखा हुआ होता था वो बनाता था, और बैकग्राउंड म्यूज़िक के लिए भी यही होता था, एक असिस्टेंट रखा हुआ होता था। लेकिन ज़फ़र अली साहब की जो खूबी थी वो ये तीनों काम जो है बहुत महारत से करते थे। वाह चांद साहब, फाइनल कमेंट अबाउट द मूवी। ये महदूद वसाइल और सरमाए की कमी के बायस जो है ना इतनी अच्छी नहीं बन सकी है फिल्म फाइनेंशियली, लेकिन अपने वसाइल और अपनी कैपेसिटी में रहते हुए इन्होंने इस फिल्म को जिस तरीके से तकमील कराई वो मेरी नज़रों में वो बहुत बड़ा काम। वाह सलीम साहब, फाइनल कमेंट। बिल्कुल सही कह रहे हैं। मैंने पापा साहब को भी देखा है, जलील साहब भी, और आपस में बड़ी मोहब्बत और प्यार होता था जी। और बकौल महमूद साहब के कि उस वक्त पैसे की तमान लालच नहीं थी, बल्कि ये था हमारी कारकर्दगी जो है ना वो हीरे मोती की तरह चमके। तो रात भर बकौल इनके सुबह हो जाती थी और वो लोग अपने काम में लगे रहते थे। और काश के उसी तरह की लगन अब फिर से आ जाए तो फिर क्या कहने हैं, हमारे मुल्क का नाम पूरी वर्ल्ड में रोशन हो। आमीन। ख़ातिन हज़रात, असां पंहिंजे मोज़िज़ महिमाननि जा बेहद शुक्रगुज़ार आहियूं त असां वटि कही आया ऐं फिल्म लजरख जे हवाले सां हुननि एॾी ख़ूबसूरत गुफ़्तगू कई। महमूद अली ख़ान साहब, ताज अली साहब असां वटि मौजूदु आहिनि, राना साहब, साईं GM चांद साहब ऐं साईं सलीम शहज़ाद साहब, तव्हांजा बेहद शाकिर आहियूं। ख़ातिन हज़रात, ही पंहिंजे ज़माने जा आइकॉन्स आहिनि, लीजेंड्स आहिनि, ऐं हीअ स्टूडियो इन करे ख़ूबसूरत नज़र अचे थो छाकाणि त अहिड़ा मुअज़्ज़िज़ महिमान हिननि खे सूंहं बख़्शीनि था ऐं असांजे वक़ार में इज़ाफ़ो थिए थो। परवरदिगार सदन हिफ़्ज़ अमान में खेनि दर्जा बुलंद करे ऐं ख़ुशि हुजनि, आबाद हुजनि, ऐं ईअं ई असांजे लाइ अहिड़ी सदाबार कोशिशूं कंदा रहनि। इजाज़त ॾींदा, फ़ी अमान अल्लाह। अल्लाह वाहे।